कोरबा के सरहदी गांव लैंगी के प्री मैट्रिक आदिवासी बालक छात्रावास म प्रभारी अधीक्षक ह एक महिला के संग मनात रहिस रंगरेली। डीओ ह प्रभारी अधीक्षक प्रदीप कुमार टोप्पो ल करिस निलंबित। बस्तर के सीआरपीएफ बटालियन के लापता जवान 52 दिन बाद लहुटिस घर। जगदलपुर लहुटे के बाद जवान ह घर छोड़े के कारण बताइस पारिवारिक। जवान के मुताबिक ओकर पत्नी हिना कटारिया ओला करय टॉर्चर। हालांकि जवान के पत्नी ह बताइस झूठा आरोप। कोरबा जिला के कोतवाली थाना क्षेत्र म महिला के घर म घुस के लूट अउ दुष्कर्म के घटना ल अंजाम देवइया दोषी ल आजीवन कारावास के सुनाए गई सजा। फास्ट ट्रैक कोर्ट ह दोषी काशिफ खान ल उम्र कैद अउ ओकर सहयोगी पवन चौरसिया ल 10 साल के सुनाई सजा। बिलासपुर के कोनी थाना क्षेत्र म सोशल मीडिया प्लेटफॉर्म म 15 साल के लड़की के न्यूड वीडियो वायरल करइया युवक ग्राम कछार निवासी अवि कश्यप ल चाइल्ड पोर्नोग्राफी केस म पुलिस करिस गिरफ्तार। दुर्ग म छत्तीसगढ़ के प्रमुख साहित्यकार अउ नगपुरा तीर्थकर के प्रमुख ट्रस्टी रावलमल जैन अउ ओकर पत्नी सुरजी बाई के चर्चित हत्याकांड म अंततः कोर्ट ह इकलौता बेटा संदीप जैन ल पाइस दोषी। आरोपी संदीप जैन ल न्यायाधीश ह मृत्युदंड के सुनाइस सजा। कोरबा के ग्राम खम्हरिया म एक युवक ह स्कॉर्पियो ले दू बाइक, एक साइकिल अउ चारपहिया वाहन के संग एक मकान ल मारिस जोरदार टक्कर। जानकारी के मुताबिक, ग्राम खम्हरिया म रहइया सुनील केवट के अपन चचेरा भाई वीरेंद्र केवट के संग रहिस पुराना विवाद। जांजगीर चांपा के नैला चौकी थाना क्षेत्र के ग्राम बिरकोनी म खेत म एक युवक के मिलिस आधा जले शव। मृतक के नाव हे प्रदीप चौबे। गांव ले 500 मीटर दूरिहा खेत ले शव करे गइस बरामद। घटना के सूचना म नैला चौकी पुलिस मौका म पहुंचिस। महासमुंद म 5 लाख के गांजा के संग कार सवार ल करे गइस गिरफ्तार। सफेद रंग के स्विफ्ट डिजायर कार ले गांजा लेके उड़ीसा ले छत्तीसगढ़ होत ले जावत रहिस उत्तर प्रदेश। परसकोल चौक म नाकाबंदी कर करे गइस गिरफ्तार। आरोपी के नाव हे सत्येंद्र कुमार पटेल, खुर्सीपार दुर्ग के हे रहइया। कलेक्टर दर म वेतन समेत छह सूत्रीय मांग ल लेके प्रदेश भर के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका दूसरा दिन भी बइठे रहिन धरना म। हड़ताल 27 जनवरी तक रही जारी, जेकर चलत आंगनबाड़ी केंद्र मन म लटके हे ताला। गर्भवती महिला, माता अउ लइकन ल नइ मिलत हे पोषण आहार।